देख कितना अड़ंगा हो गया। मेरा ससुरा सरसम और लागेगा, कोनी होण दे इसने भी। ओ तेरी का, सारा डोला संभालना पड़ेगा ये तो। ये गाड़ी खड़ी। न्यू कहूँ थी। हाँ। इसमें स्प्रे मार दे, यो घास बळ ज्यागा। देख, न्यार आलियां ने क्या हाल मचा राख्या है। इन घास आलियां ने तो खून पी लिया, कितनी क रुखाली करां, इब सा ने कोई कोनी आवे, अर जांदी गेल तो लंगारा बड़ै पूरा। हाँ तो फेर एक झोपड़ी सी घाल ले आड़ै, उड़ै घरां के तू टिंडे लिया करै, आड़ै अपणी खेती ने संभालै। अरे झोपड़ी तो घाल लूं, अर रह भी जा, तेरा सुख तो कोनी, अगर रोटी चा पाणी पुचा दे। मन्ने तो घर ने जाणा पड़ै रोटी खाण भी अर चा पीण भी। फेर बम्बई रहूं सूं मैं। अरे एक बार जाके भाज के रोटी खा आवै, इतनी हाण में तो किमे ना उजाड़ होवै। अरे घर ने रोटी खाण जा रे, होक्का पी के आऊं ना, इतनी देर में तेरी माँ आ बड़ै आड़ै घास खोदण खातर। देख ले, दोनों के दोनों आड़ै हैं। मन्ने बेरा था खेत में पाऊंगी। शुक्र सै गेला नहीं उतरगी, आड़ै खेत में जाएंगी। अर जा धमकूंगी चाणचक, देख। भाई। रोशनी है। भाभी राम राम। ठीक सै ना? ठीक सूं भाई। न्यू बता दे। घरां नहीं चली जा है? मन्ने बेरा था थम खेत में पाओगे, घरां बंद पाओगा दरवाजा, फेर के करूं थी घरां जाके? आ तो घरां जावां है, बता आड़ै दुखी होई। देखे कि तू तरी सै तू। घर न जा सीधी, अर फेर सै ना हम आ ल्यां अर के फेर तू आ जा यार। घरां के मेरा जी लागे भाभी? हाँ, हमने बेरा सै, तेरा घरां जी कोना लागे। फेर भी झोला ठा के आई सै, तो सीधी खेत में क्यों आवे है? अपणे घरां जा है, भाई तेरे रहे, भतीजे तेरे रहे, भतीज बहू तेरे रही, बता सब क्यां की मौज है, घर के खाली सै। पर माँ बरगी भाभी तो घरां ना पावे। ओहो, मैं तो आज ऊँ आगी, ना तन्ने बेरा सै, मेरे पायां तै कड़ै खेत में काम होता। बस मैं भी ऊँ आगी खेत में। वाह बेबे, बड़ी मुश्किल तै ल्याया सूं इसके, देख ले, मैं काम लाग रह्या कस्सी लेके, अर या देख डांगरे डांगर डॉक्टर खाण लाग रही सै। अच्छा, और मन्ने उलाहने देण लाग रही सै। मन्ने न्यू बता, मैं के काम करूँ इब? किम्मे काम ना करना। इब तै न्यू सोच ले, तू आएगी ना तो सारे घरां चालांगे। हाँ, इब तो हम भी नहीं काम करते। हाँ, मना करां। बाण बेटी काम करण खातर थोड़ी आया करे सै, मिले फिटे, घर ना आराम तै रह, दो दिन खातर तो ऊँ आवे सै तू। हाँ, हाँ भाई, बाण बेटी तो काम खोटी करण आवे, जो मन्ने कर दिया थारा। तेरे भाई का तो तन्ने बेरा है, आड़े सांझ कर देगा, फेर न्यू कहेगा, "चल बेबे, चल लांगी।" तो इसतै पहले यो के मैं कहूँ है, चल फिर। ये चाल बेबे, तेरा भला हो, अर तू आगी, मेरा पंडा छूट गया, जिसने शीशा शक्ति ले सूं, मैं इन्हें कुछ कांच तो न्यारी करा और काम नहीं कराओ, दिल लगा। फिर मेरा धर दे। काम और खूंड दिया। या कसी तो धर दे आड़े। बेबे, यो देखिए, सड़क लागण लाग रही, कसी ने छोड़ दे सै, एवड़े हांडे सैं आड़े दुनिया भर के। और के, इसकी कस्सी का बेसर सै, हाँ। दारू पी जाएंगे इसकी कस्सी ने बेच के। ले भाई, इसने तू लिया, मैं अर मेरी भाभी चालां हाँ पैदल, तू ही ओहो, पैदल नहीं चला जा फिर, इससे बैठ के चलांगे। या जहाज बिना कौन चल रहा है, तन्ने बेरा सै इसका। किसे के हैं? एक नंबर के। जिबे मन्ने खाया। बता। मैं तो हर बार आड़े खाया करूँ इसे का। मैंने कहूँ थी, इसी जगह लेके आए, कोई भी देख लेगा। कोई कोन देख आड़े, अर कोई कोन पिछाणा, तू मेरे गेली आ रही है। और आड़े तै कौन पूछ, तेरे घर के ना हो इतनी दूर तै ही। पागल सो के, ज्यूकर मैं आ गई ना, न्यू ही आ जाएंगे। न्यू क्यूकर आ जाएंगे? तेरे भाई ने तो सुण टाइम में कोनी, वो काम में इतना बिजी रहे। तेरे माँ अर बाबू वे खेत में पड़े रहे सै, फिर तू टेंशन किस बात की ले है? और दूसरे इतनी ध्यान कोन दिया रे, दिया करे तो घर के ध्यान दिया करे। तू खा। फिर तो चालण दे न्यू ही गोलगप्पे। बेफिक्र हो के। और बढ़िया बना हो यो। रो खाओगी? आ जा। गए गुआए वो डोला तो समारे आंदे आप। ए, तू रहण दे। समार ले बेबे। और? हम तो रोज रह सै, तू के रोज आओ सै। इस कसी ने धरे ले आया, ओड़े धरे भाई। अरे कोई बात नहीं, पूरा इसने ना साफ सुफ कर ले जाऊंगा। बुआ। तेरी बुआ आ रही है। राम राम बेबे, बड़ सुहागण हो। घर में क्या तो कोनी आए? एक समझ बैठा हूँ। फिर के हो गया? उड़े उतर ली और म्हारे न्यू बोली खेत में पाऊंगे इस टाइम, सीधी खेत में पहुंच गई। आपने तो आपके भाई भाभी ज्यादा प्यारे होगे, बहू भतीजे क्या तो प्यारे, क्या तो कोना। पहले उरा आंदे, चाह पानी पीते, इतने माँ बाबू राजा रे, इब तो उठे बैठे हो खेत में, बिना चाह पानी पिया अच्छा थोड़ी लागे है। उलाहना दे सै, उलाहना मान ले। और बेटी, केले इसके माए सै, हम खेत में ना खा के आए। आ जा री। मैं थारे खातर जूस बनाऊंगी। ठीक सै, हम उलाणा ले लेंगे या केले ले लेगी। हाँ, पहले तो चाय बना दे बेबे। न्यू करूँ, इस चाबी नै धोरै ही राख ल्यूँ। आड़ै धरेड़ी तो के बेरा किसकै हाथ लाग जाएगी। माँ नै भी बेटा ही मिला। हेलो, हाँ माँ, राम राम माँ। हाँ, मैं तो ठीक सूं। करूँ के थी माँ, मैं भी घेर में जाऊँ थी काम करण नै। वो भीतर अलमारी के मखाले ताला बंद करके ना, और फिर इसनै गैल ले जाऊँ। ये खुला खाला छोड़ के जाऊंगी तो भरोसा ना है कि कौन कित आके बड़ ज्या खामखा ठाले जगह के में। हाँ, सारे ठीक ठाक। हाँ, फुर्सत के हो थी माँ, औरां दिनां तो मेरी सासू लागी रहा करती, जी नै खाड़े कर दिया करती। इब झाड़ू काढ़ ले, इब पोचा मार ले, इब घेर में तू कोड बर करके आओगी काम है। इब घर में मन्नै भी तो बेरा ना माँ कि घर में के काम हुआ है। एक तो निफराम होके आदमी खुद करे, और एक ऊपर तो दाब गेरी राखै, यो कर ले, यो काम करके हटती कोना, इतने दूसरा काम कर ले, 24 घंटा चिक चिक बाजी करी राखै। ईब के हो थी, गई अपणा गाम। मैं तो न्यू कहूँ, ईब 10-15 दिन के, महीना 2 महीना आवे ना, ना जाडा जाडा तो ठीक रहवे। मैं भी आड़ै आराम तै रह ल्यूंगी, आराम तै रोटी खा के सो जाऊंगी। माँ, काम तो मन्नै करणा ही होवे है, वा कौन सी आड़ै काम करवावे बता, काम में हाथ थोड़ी बटवावे है, बस जबान जबान फोड़े है, बातां ही कमाई खावे और किम्मे कोन्या। थोड़ा दिन न्यू है, अपणा घर नै चली जागी तो उनका जीणा हराम कर देगी, उननै भी बेरा लाग जाएगा थारी छोरी किसी सै। हाँ, मैं तो के आऊंगी माँ, काम में ही लागी रहूं बस, टाइम ही ना मिलता। चल ठीक सै, आ जाऊंगी तो 2-4 दिन आऊंगी, एक बार आ जा माँ, आए पाछै फेर आ जाऊंगी। इतना जा रही, इतना तो आराम तै रह ल्यूं, ऐश काट ल्यूं, आए पाछै तो मन्नै बेरा ही ऑर्डर मारेगी। चल ठीक सै, मैं शाम नै मिल आऊंगी, एक बार जा आऊं, घेर में डांगरां नै बांध आऊं, वार हो रही है। हाँ, बूढ़ी हो वार तो इब तक तो मन्नै काढ देती कि जा तावली सी। इब तो मेरा जी करा जब काम करूंगी, इब कोई ऑर्डर मारणिया थोड़ी ना है। शांति सी फैल रही है आज तो कती, न्यू हो रहा भाई। हाँ, इसी शांति रहवे रोज। या तो सै माँ ले, बड्डे स्याणे घर में हो तो न्यू हो जा ले भाई, ताला का काम करे हैं, पर वा चिक चिक बाजी घणी बात कर ले है ना। वो तो मन्नै भी सहारा है ले, मैं उसका सहारा तो वही ताला बंद करके जाणा पड़ेगा मन्नै, और नहीं तो मैं खुले खाले छोड़ के चली जाऊँ। ठीक सै, मैं शाम नै करूंगी तो। ठीक सै। बांध आऊं डांगरां नै, वार हो रही आज। रोशनी, मैं न्यू कहूं थी, क्यों फोन फान भी ना करया आण तै पहले, हाँ? ऊं मिलण फेटण आई है, किमे काम था? ए भाभी, मिले भी घणे दिन हो गए थे, 8-9 महीने हो गए, और फिर काम भी था, मन्नै सोच्या दोनों काम हो जाएंगे। वा बात तो तेरी ठीक सै, बढ़िया हो गया, आगी। कई कई दिन में मन्नै आया कर, अपणा महीने 2 महीने में चक्कर मार दिया कर, और काम बता दे, के काम है? ए भाभी, बता दूंगी। वो मेरा भाई भी आपां नै बिठांदा है अर बाहर लिकड़ गया। बालकां नै आ जाण दे, काम भी बता दूंगी। तो बुआ, बालक भी आ गए, ही बता दो के काम था। बुआ, राम राम। राम राम बुआ। हो ठीक सो? ले, आ गई। अब तेरे भाई की बाट देखेगी। के हो गया माँ, क्यों गैली पड़ रही बुआ के? म्हारी बुआ आवे जी, तू गैली पड़ जा है। अरे बात बूझूं थी, न्यू कहती जरूरी काम आई हूँ। मैं बोली बता दे, न्यू बोली कद बालकां नै आ लेण दे, कद मेरा भाई नै आण दे। मान ले भाई, फिर तो कुछ जरूरी है। दे, देखो, कुकर दुखी हो रही सै। तेरी माँ मेरे ताई बूढ़ी होगी। और ही बूढ़ी तो होए है। वो क्या करे, जिसका बेटे ब्याहे जा, वो फिर बूढ़ी हो जा। और पोता हो जा, हैं? मन बूढ़ा होया करे। ए, पर मेरा तो मन भी बूढ़ा हो रहा है और मेरी टांग भी बूढ़ी हो रही है। ए माँ, अपणी बुआ बूढ़ी कोनी होई सही बे। ठीक सै, बुआ सै जवान है। अरे मूसल का मी में के भीजा था, बता। जी पता जी करा जी बाजू हूँ, सुन ले बात। हाँ। बता दो। मेरा हाथ में रिश्ता सै एक, बढ़िया छोरा सै अर बढ़िया जमीन सै, अर फौज में लाग रहा छोरा, एक का छोरा सै। ऐश करेगी अपणा तमन्ना, मैं तो रिश्ता खातर आई सूं। क्यों है भाभी, अपणा लाडो कोडो एक छोरी सै, सुथरे घर में ब्याही जा तो बढ़िया ही बात सै। ना, तेरी बात कती सही है, अर लाग्या लुग्या बटेऊ है, अर रिश्ता वो है तो के दिक्कत सै? और हाँ। सुणे, उनकी मांग कोनी क्याहें की भी, न्यू कहे है, हमने तो छोरी छोरी चाहिए है, हम आप चुन्नी उढ़ा के ले आवांगे। अरे न्यू तो सब कह्या करें, माँ बाप अपनी ओड़ तै कोई कसर ना छोड़े। और हम तो सारा सौदा देवांगे, के दिक्कत होगी तो गाड़ी ती दे देंगे, हैं? हाँ। म्हारा गाड़ी है कोन रही। सही बात है। हाँ। भाई। के? मन्ने ब्याह ना करना। के बात बेटी? ब्याह तो करना ही पड़ेगा। करना पड़ेगा, मैं ना नाटू थी, मन्ने आगा तक ना करना, पर फिलहाल ना करना, मन्ने और पढ़ना। ठीक सै, कोई बात ना, तो के बात होगी बुआ, कोनी करदे ब्याह हम, ठीक सै? ब्याह की कैंसल? हाँ। म्हारी छोरी चाहेगी जब कर देंगे। और के? बता। धक्का पेली में ब्याह थोड़ी करे जा करे, पाछा आगे जाके दिक्कत आवे बालकां के। अरे बेरा न्यू है, अरे बेरा आजकल बालकां ते भी बूझनी जरूरी है, क्योंकि बालकां ते बूझे बिना कोई काम नहीं करना चाहिए। जो वह म्हारी बात मानना है तो हमने भी उनकी माननी चाहिए, क्यों भाई? और के? बुआ, जो मेरी बेबे कहे है वही करांगे हम, ठीक सै ना? ये तो राजी होगी बावली? हाँ, हाँ। कति राजी। देख ले भाभी, मैं तो न्यू कहूँ थी रिश्ता ही कर ल्यो, ब्याह फेर कर लियो आगे। अरे जाओ, तम भीतर चलो, ले मैं बात करूंगी तेरी बुआ ते। ठीक सै, तैं कर ले माँ, हम तो टाल कर देंगे। रोशनी, बात इसी है पर हमने रिश्ते तै कोई एतराज कोन्या, तेरी आंख्यां आगे कहूँ ना थी, अक भाई रिश्ता कर देंगे, कोई बात कोनी। तो भाभी आंट क्या की है? देख। टाबर तो नहीं कहा करे। हाँ, कहा ना करे। म्हारी तमन्ना पढ़ाई में बहुत होशियार है और हम ना चाहते। तो अगले पढ़ा लेंगे। के जरूरी सै जी इब्बे, इब्बे के बड़ होगी, हैं? मैं तो खुद है अपने मुंह तै न्यू कहूँ थी तेरे भाई ने, मखा 2-4 साल इब्बे है ना छोरी का ब्याह का नाम ना लिए, इन्हें बढ़िया तरियां पढ़ लेण दे, बढ़िया कोर्स कर लेण दे, अपने किते लायक जाएगी, अपने पैर पर खड़ी हो जाएगी। तन्ने तो बेरा है आजकल पढ़ाई कितनी जरूरी है। हाँ, आपकी छोरी ने तो पढ़ा लिखा के ब्याह होगा। मेरा भाई तो मेरे पाछे पड़ रहा था, अक माँ इसने टपा, तावली सी ये ले, छोटी उम्र में ब्याह दी। ओहो, तेरा मेरा टाइम और था। मैं कौन सी +2 करके आ रही सूं, या पांचवी छठी तक गई थी। फिर घर के न्यू बोले, ए बेटी ब्याहण जोगी होगी। ए 14 साल की तो थारा आए ना ली थी। तो हम तो पढ़ तो लिए भाभी, हम तो वो काम भी ना करया, खेत कमाया। और ये ले, न्यू थी, बाबू तो था कोनी, माँ थी भाई। चिंता ना करे, रिश्ता उड़े करांगे, जड़े मेरी नणंद कहेगी, मेरी नणंद ने राजी रखांगे। अपनी इसी तीसी में जाओ रास्ता, रीत तो ठीक सै। मानू भाभी, तम रिश्ता मेरे का करोगे, पर इस रिश्ते की तो बात न्यारी थी। आगे के बेरा, इसा छोरा, इसा रिश्ता हाथ लागे, ना लागे। ये तो छोरा मेरे, मतलब, कहण में चल था। अर सौ ढाल की बात हो, मैं तो पक्की करके आई थी कि मेरी भतीजी ब्याह दूंगी तेरे। तू घबरावे क्यों है, क्यों अटक अटक बोल रहा है? भाभी, कई बार मन्ने लगण लग जे है कि माँ बाप मेरे पास है, छोरी छापरी इसी चाल्या करे, जाए तो को नाटे रिश्ता। वो तेरे मन में सै, मेरे मन में बेरा के है, जिसे मन्ने है ना, मेरा दीपक और मेरी तमन्ना प्यारे है ना, इतनी है प्यारी तू भी सै। तेरा आदर मान भी इतना है सै जितना उनका है। पर है ना, मैं उनकी तरफ से ना माफी चाहूंगी। और माफी के है, मेरी भी इच्छा थी अक अपने बालकां तै बूझ के ब्याह करूं। दीपक का ब्याह करया ना, जब भी मैंने दीपक तै बूझी थी, मखा बेटा कह दे तो तेरा ब्याह कर दूं। तो मैं ना चाहती अक मेरे बालक कल ने न्यू कहवे अक माँ तन्ने हांगा लगाया, तन्ने तावले ब्याहे। बस इतनी सी बात रख लिए मेरी। ना भाभी, मैं बुरा ना मानूं बस। अच्छा, ना बुरा मानना तो न्यू बता दे मने, हरया साग गेल्या बाजरे की रोटी खागी, गेहूं की खागी? ए भाभी, बाजरा की रोटी पो ले तो न्याल। हेलो। हेलो। फोन पे फोन करण लाग रहा है यार, काटण लाग रही हूँ तो रुक भी जाया कर। अरे, मैं तो बस न्यू पूछूं था कि दाऊ घर ने पहुंच गई कि ना पहुंची, तब बता छो मारी मेरे पे। मन्ने के बेरा तू घर के धोरे खड़ी के घर के तेरे धोरे आ रहे हैं। अरे यार, सॉरी, थोड़ा दिमाग हाइपर हो रहा था, मैं न्यू ए बोल गई गुस्सा में। पहुंच तो गई थी घर ने, पर पहुंच के जो बात सुनी है ना, वो आप भी सुन के हैरान रह जाओगे। बात सुन के हैरान हो जाएगा? इसी के बात होगी? और जो मन्ने ना बतांदी, क्यों जलेबी की ढाल घुमाण लग रही बात ने? जो बात है ना, वो साफ साफ बता दे। यार, जब मैं घर ने आई तो बुआ आ रही थी और वा मेरा रिश्ता लेकर आ रही है। के बोलण लाग रही है? रिश्ता लेके आ रही है? फिर तेरा के जवाब रहा? मेरा जवाब वो ही रहा जो होना चाहिए। मैंने मना कर दी और घर के मान भी गए, पर बुआ ने मोटा मुंह तो कर लिया था, माँ ने संभाल ली। बुआ ने मोटा मुंह करया हो चाहे किसे ने करया हो, तेरा ब्याह सिर्फ मेरे तै होगा और किसे तै नहीं। और क्या तो रिश्ता लेके आई है, ठीक रहा, तू नाट गई, ना तो फिर अच्छी बात कोनी यार। मैं तेरे ते प्यार करूँ हूँ और तेरे बिना मैं रह नहीं सकता। समझ में आ गई तेरे बात? ब्याह सिर्फ मेरे ते होगा तेरा, और किसे ते नहीं। अरे मन्ने मेरे घर क्यां ते ही बता राखी सारां ते कि मैं उस छोरी ते प्यार करूँ हूँ और मैं उससे ते ब्याह करूँगा। बस तू रुक रही है जो तेरे घर क्यां ते नहीं बताई तन्ने। हाँ तो मैं कम नाटू हूँ, शादी मेरी गैल ही होवेगी। पर रही घर क्यां ते बताण की बात, तो थोड़ा सा टाइम और चाहिए मन्ने। पर एक टेंशन और होगी यार, रिश्ते आण लाग गए, तो न्यू समझ लो इब सारे रिश्तेदार ही करेंगे फोन, तो कोई आवेगा घर ने, कोई फोन करके कहेगा छोरा निगाह में है, कर दो सगाई। मैं कितनी बार मना करूंगी फिर? क्यां खातर किसे ते मना करनी है? साफ साफ तेरे घर क्यां ने बता दे। मन्ने बेरा है, एक बार जा रिश्ते की घणे बात चाल जा ना, फिर रेल बन जा है, कदे कोई, कदे कोई। अर देख, मैं तेरे बिना रह कोनी सकदा, अर अपना ब्याह होके रहेगा इन कुछ दिनां के भीतर भीतर, बता दूँ मैं तेरे ते। बेरा है मन्ने इस बात का। एक काम करो ना, आप ही रिश्ता लेके आ जाओ ना। अच्छा, तू बड़ी स्याणी है, मैं रिश्ता लेके आ गया अर तेरे घर के नाटगे तो? वो तेरी बुआ ते नाटगे, तो मेरी तो नाटे नाटेंगे। अर फिर पहले तू बात कर घर क्यां ते, तेरे घर क्यां ते तू बात कर लेगी ना, फिर मैं 100 बार भी आ जाऊंगा। ना, ना, मैं बात करके देख लूंगी, करूंगी कोशिश। ठीक है, बाय। ठीक है। माँ राम राम। राम राम तो ठीक है, तू कुकर न्यू? किमे काम था तो फोन कर देंदी, मैं आ जांदी। मैं तो आ ही रही थी, तू भी आगी सुन्ना घर छोड़ के। के बात माँ, मैं आ ना सकती के? मेरे किमे लागते कोन्या के? वो तमन्ना का फोन गया था मेरे धोरै, न्यू बोले के ना भाभी मेरा जी ना लाग रहा, अर घणे दिन होगे मन्ने मिले, अर मेरा भी जी ना लाग रहा था, कई दिन होगे छोरी ते फोन पर बात करे भी, तो इस खातर मैं आगी मिलण ती। अर रही घर की बात, तो घर का ताला मार के ना आगी, भैंस बेच दी हमने। हैं? हाँ। बेच दी? दूध ना दिया ना फिर थारे बिना, फिर फोन पर मन्ने न्यू ए ना बताई, मखा माँ कई दिन में गई है, फिर पड़के भाजेगी, इस मारी फिर मन्ने तो बेच ए दी। बेटी, भैंस्यां के इतने इतने रुपये लाग गए, ल्याण जाओगे ना, बेचनी तो आसान सै, पर लेनी आसान कोनी नी। तो कोई बात कोनी माँ, जाडे जाडे टाल कर देंगे, फिर न्यू थोड़ी सी गर्मी आ जाएंगी ना, जब और लियावांगे। ये जाडे में तो थारा खाण का मजा सै, जाडे में किमे खाओगे तो ही लागेगा। सब लोग जाडे में कोई गूंद घाले, कोई गाजर पाक काढ़े, कोई खोआ काढ़े। ए माँ, मोल का लियावांगे, ठीक है? इब डांगर बंधे पाछे घर ना है ना, आदमी भी बंध जा उनका, कित्ते भी आ जा ना सकता। इब भैंस होवा तो मैं थोड़ी ना हूँ, अरे इब इस छोरी ने तो फोन कर दिया, अक भाभी मेरे तो कसूता जी कर रहा मिलण ना, आ जा। अर कड़ै है वा, न्यू बता देना, चलो। मिलवा तो दे मन्ने। कित जाओ तम? तू चल। कित जाओ माँ? ए मैं बाड़ में जा गया हूँ, डांगरां ने बांध गया हूँ, अपण आली तो बेच दी, इन आली तो संभाल्या हूँ। फिर इन आली तो मामी कर लेगी काम है। मैं भी छोरी सूं उरे की, अर छोरी छापरी ठाली ना रहा। ठीक है, मैं तमन्ना ते मिल लूँ इतना। तमन्ना, तेरी बुआ आ रही थी, तो मैं क्यों बुलाई हूँ? के काम आ गया था इसा? भाभी, तू अपनी जगह है अर बुआ अपनी जगह है, अर जब मन्ने बात थारे ते करनी, तो मैं बुआ ने क्यूकर बता दूं? चल ठीक है, न्यू बता तो के बात होगी, वा बात बता दे इब। बता दे। भाभी, मेरे साथ एक छोरा पढ़े है, संदीप नाम का है, अर हम दोनों एक दूसरा ते प्यार करां हां, अर मैं उसते शादी करना चाहूँ हूँ। तू किसी छोरे ने पसंद करे है? पर तमन्ना, तेरी बुआ तो रिश्ता ही लेके आई थी ना, फिर उसका के रहा? उस खातर तो मन्ने मना कर दी, अर घर के भी मान गए, पर हर बार यो कोनी होगा भाभी। तू इब मन्ने इस चीज का समाधान बता कि मेरा रिश्ता उसकी गैल क्यूकर हो? तो तमन्ना, यो रिश्ता तन्ने ठुकरा दिया, अर इब उस छोरे गेल्या तू न्यू चाहवे है कि मेरा ब्याह हो जा, तो न्यू तो ना हो सके ना। इब उस छोरे की कौन बतावेगा? इब मैं थोड़ी ना बताऊंगी। भाभी, जे ये ज्ञान की बात देवे थी। ज्ञान की बात कोन्या तमन्ना, राह की बात बताण लाग रही हूँ। अर ये प्यार पूर है ना, ये दो दिन के चोचले होया करें, ठीक है? जो माँ बाप देख के ना घर परिवार छोरे ने दाऊं देखे, वो ही रिश्ता सही होया करे, ठीक है? मैं तो न्यू सोची मेरी फेवरेट भाभी है, मेरी बात का समाधान घालेगी, मेरी तकलीफ ने समझेगी। मैं सारी बात ने समझूं हूँ, तेरी तकलीफ समझण लाग रही हूँ मैं। हाँ, तू छो में क्यों आण लाग रही है? टेंशन ना ले, कोई बात कोनी, मैं मामी ते बात करूंगी। हाँ, कर लियो आप बात, जे याही बात होती माँ, आरजू भाभी ने ना बता देती। फिर क्योंकि बता देती उसने भी। बावली हो रहे हो, वा ज्ञान घणा देवे है, समाधान कम करे है। तो इतना तो ज्ञान मन्ने भी दिया है, राह की बात बतावेंगे सब, ठीक है, उल्टी बात कोई ना बतावे। तू हमने भूंडी ना लागती जो उल्टी बात सिखावांगे तने। कर रही हो मन्ने इसी किमे बात ना कही जब। चल ठीक है, तू इब टेंशन क्यों लेने लाग रही है? कल तो नू कहवै थी, राजी होके फोन करके कहवै थी, "आ जा भाभी," इब आगी तो मुंह बना के बैठ गई। चा ना प्याओ मन्ने। ले आऊं सूं। जा तो बना ल्या। ल्या, माँ ते बात कर लूँ एक बार। मामी ते तो के बताऊँ मैं, नू कह देगी, "तू तो रिश्ता लेके आई है।" और किस तरह बात करूँ, कुछ ना कुछ तो सोचना ही पड़ेगा। के हो गया? क्यां तै रुक्के मारो थे? नू कहूँ था, मेरे कपड़े पैक कर दिए तने? क्यों, एकदम तै के हो गया, इब कित जाण लागे? अरे, 4 दिन का काम सै, ठीक सै, अर कंपनी आळां कह दी, अर्जेंट आणा है इब्बे, तुरंत जाणा पड़ेगा। अच्छा, ठीक सै, तो फिर कर दूंगी बैग पैक। पर हाँ। थमने बेरा, वा आगी थारी बहुड़िया सुनीता। सुनीता? कदे? आज ही आई है। पर अच्छा। अफसोस की बात तो या है ना, तमन्ना ने बुलाई है, दोनों जणी बेरा नी के तो खुसर फुसर करैं थी, मेरे तो समझ में ना आई। अरे यार, घर में अगर कोई रिश्तेदार आवे तो प्यार प्रेम तै राजी राजी बोलना चाहिए ना, यो के होया? आते ही साथ कूट में लेके बड़ गया, उसते बेरा नी के के बतलावै थी। मन्ने तो अच्छा कोनी लागता, देखो, मन्ने तो दाल में कुछ काला लागे। तन्ने ने दो आदमी बतलांदे दिख जाए ने, तन्ने दाल काली दिखण लग जाए है। दाल में किमे काला कोनी लागदा। इसी तो कोई बात कोनी, बाण थारी बाण भली कोना, ठीक सै, किमे न किमे उसे की बात पाओगे। अरे वो बालक सै, ज्ञान कोनी। अरे बुला ली, के हो गया? ठीक सै, आगी तो ले, फिर फोन आ गया अगले का, फिर कहेंगे दोबारा, "आ जल्दी आ, जल्दी आ जा।" अरे किमे दिक्कत कोनी, ठीक सै। मेरी बाण बरगी छोरी कोनी पाओगी तने, ठीक सै। इसी ननद, तेरे भाग अच्छे थे, तने वा मिल गई, हैं? थारे घणे भाग अच्छे, तमने मैं मिल गई, ठीक सै, बाणां का गुणगान ना गाया जाया करो सारी। अरे मैं मानू सूं, मेरे भाग अच्छे हैं जो तू मिल गई मने, पर तेरे भी भाग अच्छे हैं, इस घर में तू आई सै। जाओ तो किमे दे तो जाओ, बुआ आ रही है, बुआ की बहू आ रही है, खर्चा पाणी चाहिए घर, माँ मांगण लागी तो फिर कित तै देऊंगी? तेरे ही गिणे थे मैंने ये, ठीक सै, मेरे तो अकाउंट में पड़े हैं, आ किमे रख ली खर्चा पाणी के, किमे चाय पाणी पीणी पड़गी तो लिखा कर लेंगे मैं। ठीक सै, जो बैग पैक करूँ मैं, हैं? हाँ, ये तो तावली करे देगी, ठीक सै। लेट हो जावांगे। के घर रे तार पाओगे? के दिक्कत है तो फिर? दिक्कत सै, मेरा सै। अपना ब्याह होणा है इब तो। बस कोई बे। कति अनाड़ी हो रही हो सच्ची में। अनाड़ी वाली बात तो इसी है कि टाइम तो फोन कर ली। चले आ जाओ, माफ तो कर लेंगे फोन पर। फोन फान तो बताऊं ते। बाबू। नमस्ते अंकल जी। अरे नमस्ते, तू कौन सै? आए? सॉरी, कौन है यो? यो बाबू, यो मेरे साथ पढ़े है। हाँ, हम कट्ठे पढ़्या करा। आज इसकी वो बस मिस होगी, मैं घर ना आऊँ था, मैं मखा चाल घर ना छोड़ दूँ, और मखा ये अंकल आंटी मिल गए तो उनके दर्शन भी हो जाएंगे। अरे तू तो हमने फोन कर दिया रे, दीपक आ जा रे। अंकल जी, मने गलत ना समझो, नू समझ लो अपना तो घर बरगा काम सै, और कई साल हो गए, 3 साल हो गए कट्ठे पढ़दे पढ़दे, नहीं तो कॉलेज भी पूरा हो। इस चक्कर में तो मैं मखा ले आज छोड़ आऊँ घर नहीं, पैदल आओगी या फिर थारे धोरै फोन कर, परेशान हो रहा आप, मैं आ गया। अरे तम पढ़दे होगे सेती, पर मन्ने ये काम अच्छे कोन लागे। और छोरी तने कह राखी सै ने, दूसरे सेती किसे सेती नहीं आओगी, सीधी जाएगी, सीधी आओगी। मैं आगे तो आजकल है जमाना खराब, मन्ने किसे विश्वास कोनी। अरे यो नू को समय कॉलेज का सो बेरा कोनी, कौन सै इसने लिया सै, छोरी ने फोन कर दिया, तू लिया वा रे। कौन था? भाई, यो मेरे साथ पढ़े है और मेरी बस निकल गई जब छोड़ण आया है। ठीक सै, भीतर चल बाबू, और ना बोलो। कोई ना, आगे तो अरे ठीक सै, जा तू। तो आगे कोनी आऊंगा। बाबू, नू देखो कोनी के? और अरे के देख, ये छोरी कोन समझे? कौन था यो? साची बता। यो सच में क्लास का ही था, कॉलेज में ही पढ़ा करे। झूठ तो नहीं बोल रहा है? ऐ है। बाबू, बाबू का जो कहना है, सच्चा पा गया ना, देख ले फिर। बेटा, एक बात बताऊं के, आजकल किसे का भरोसा कोनी, घर आळा का भरोसा कोनी, ये तो बाहर का सै। आजकल तो जिस थाली में खाओ उसमें छेद करे सै। हाँ, मैं विश्वास कोन करता किसे का। तो ये गलती क्यों करना रही थी बावली? आगे तो कोई गलती ना करूँ मैं भाई। अरे मैं आ ज्या रे, दीपक आ ज्या रे, कोई भी आ ज्या रे। हो गया वो हो गया बाबू, इस बात ने लेके बैठे आगे ध्यान रख लिए, मन्ने ये अच्छी कोनी लागे बात। बाबू, नू ना धमकाओ, बालक सै। फिर भी इनने ज्ञान कोनी, जिद्दे तो समझाऊं सूं, इनने ज्ञान हो तो फिर ये काम मैं कोनी करा रे। वो सूनी लागे थी, मैं जाऊं फिर। ठीक सै बेटा, तू जा या, वो काम कर आ। और छोरी, तू चल भीतर ने, और आगे ध्यान रखिए, इसी शिकायत फिर नहीं सुनना है मन्ने। ठीक है बाबू। चली जा। बाबू, जवान टाबर पर छो में नहीं आया कर, आराम तै समझाया कर, ठीक सै? रे ये बालक तो गलती कर दे सै बेटा, और आज नहीं धमकाऊंगा ना, और तड़के किमे ऊंच नीच होगी ना, तो लेने देने पड़ जाए, मुंह दिखाण जोगे कोनी रहेंगे। मानूं सूं थारी बात सारी। स्याणी बेटी खातर बाप का तन्ने बेरा कितनी चिंता हो सै, 2 मिनट भी लेट हो जा, ना आवे, तो नींद कोनी आवे, सारी रात नींद कोनी आवे मन्ने। बाबू, थारे तै ज्यादा चिंता मन्ने सै, ठीक सै, मेरी भाण सै वा, मन्ने ध्यान राखणा है, के बात कड़े के चाल रही सै, अर तम ना ध्यान तै देख्या करो, उन स्यामी आले सुणन रहे सारे, अर के सोचेंगे, छोरी गलत चाल रही सै। अरे वो नू ठीक सोचेंगे, अक भाई धमकाओ सै बालकां ने, लाड नहीं लड़ाने चाहिए घणे। ठीक सै, माँ तै बता दियो, माँ को समझा देगी उन्हें। ठीक सै। जाऊं मैं? हाँ, तू टाइम तै आ जाइए रे। टाइम तै कोनी, 4 दिन में आऊंगा मैं। 4 दिन तक? हाँ। ठीक सै, तो फोन फान कर लिए। चल ना, सुन लिया। ठीक है। कोई जवाब सै बेटी तेरे धोरे? जवाब कित तै होता? जवाब देण जोगी सै तो कोन्या। के बात है? म्हारे लाड प्यार का नाजायज फायदा ठागी के तू? हैं? इस बात का हमने बेरा क्यां तै ना लाग्या? अर करया के कांड है यो तने? हैं? भाभी। तेरी बुआ तै भी भूंडी होण लाग रही मैं। अच्छा भला रिश्ता लेके आई थी, जब गाड़ दूं तो गाड़ दूं है। तो माँ, मेरी के गलती है इसमें? मन्ने तो सुनीता भाभी तै बता दी थी सारी बात। मैं सोची उसने जिक्रा कर दिया होगा थारा आगे। के? आज घर तक छोड़न आया था। के? के, के? इब अपनी गलती का ओढ़ना सारा दिन उड़ाओगी। कदे सुनीता का नाम लेगी, कदे अनीता का लेगी, कदे धर्मेंद्र का लेगी। फिर भाभी? हैं, तू बात क्यों ना बता देती? सुनीता के तने म्हारे आगे जिक्रा क्यां तै ना करया? नहीं, सुनीता के गई है किते? उरै आए। अब बुला ले उसने और सुन ले छोरी, थोड़ी कही समझ जाइए। हाँ, माँ। अठे। के कहना रही है? तेरे आगे के बताई इसने? के जिक्रा करया था बेबे इसने तेरे आगे? मेरे आगे तो किम्मे जिक्रा ना करया मामी, के बात होगी? भाभी झूठ ना बोले, मैंने तेरे ते ना बताई, नू नू एक छोरा पसंद करे है साथ। के? हाँ मामी, या बात तो करे थी, फिर मैं तो नू देखूं थी, मखा मजाक करती होगी। अगर इसी कोई बात होंदी, अगर फोन पर या बात मेरे तै बता देती, तो मैं क्यों पड़ के भाजूं आरे? मेरे आगे तो इसी कोई बात ना बताई मामी। तन्ने तो डांगर बेचने थे, उरे भाज के आएगी ना, घाल दिया सब तो बातें का समझ। बेरा था के कितनी बड़ी गलती करे बैठी है, जा तो बुलावा या गलती ले, नाटगी है तै। इब कुण से ने बुलावां? बेटी। ए, क्यों तेरा जान गेड़ा आण लाग रहा है? मैं बताऊं एक बात, बालक तै इतनी छूट देनी कोना चाहिए जितनी हमने दे दी। ठीक है, तेरी बुआ सही कहवै थी, अक बालक ना जवान होण तै ब्याह दे, बस। अरे म्हारे प्यार में के कमी थी, के चीज कोनी मिली? क्यों म्हारा काला मुंह करवाण लाग रही सै तू? करवा दिया रे। हैं? 70 आदमी बात पूछेंगे, दे ही जाइए उनके जवाब। तन्ने नू जमा चिंता कोनी, माँ बाप की के बेइज्जती होगी? बेटी, तू ख्याल नहीं। उसे दिन न्यू बता दे रे, अक मैं तो और किसे तै प्यार करूं हूँ, फलाण धिकड़ मुकड़ जो भी था वो। के हो है प्यार? हैं? वो तो हम के करां? हाँ, फिर वो प्यार करे तो इसतै। वो तो इसने बेरा भाभी। अरे तू बता दे ना बेबे, वो सारे ढकोसले हो सै ये दो एक बात बता दे मन्ने, 17-18 साल हम प्यार करके पाळां, कोनी पालते, दुश्मन पळ्या करे के 17-18 साल ताईं। तो मामी, ये बात बालक समझते तो कोना ने, अर या बात तो मन्ने भी समझाई। भाभी, तू तो चुप ही रह। मैं बताऊं, इतने भूंडे मार दूंगी, थोपड़ा पिछाण में नहीं आओगा, समझ गई? बेटी। अरे मार दे, मार दे। अरे इज्जत करना भी भूलगी। एक तो कसूर करे और फिर उसका कसूर काढ़े बेटी, अपनी कमी ने तू न्यू क्यों कहंदी कि मेरी कमी है? आज पाछे इस घर तै पां धर देगी बारणे, काट ना दूंगी तेरे पंज्यां ने। और माँ, अपने भी घर ने चालो, नहीं खामखा बदनामी बन जाएगी अपने। क्यां तै बन जाएगी बदनामी? इसकी कही होड़ सारी सच्ची है के? या तो तड़कै के कहेगी? बेटी, थारा कोई कसूर कोनी, गलती सारी इसकी है। हाँ, मामा, मतलब पहली बेरा होता ना तो मैं कदे पर मन्ने न्यू ना बेरा था तेरा बेबे, अक तू इतने पानी में खेलै है। ठीक है, तन्ने तो हम कति उल्लू बनाए, कति बढ़िया तरीके आले। भाभी, इब भी किमे ना बिगड़्या, मैं तो न्यू कहूँ, देख के कोई इसा घर और इसका ब्याह कर दो। बेबे, यो करना पड़ेगा, अर तावळा करना पड़ेगा। आजकल का बालकां का तो कति भरोसा नहीं। ना, फिर भरोसा खो दिया, इब कुछ ना है। हम तो न्यू और फिर इसका घणी बदनामी होवे ना, उसतै बढ़िया इसकी रांद काट दियो। इब तो मैं भी कहूँ हूँ, अक इसकी रांद काट दियो। एक बात बता, बालक तै न्यू प्यार प्रेम करे के माँ बाप, हैं? भाभी। इस दिन खातर। अक वा इतनी बड्डी होकै ना, अर आकै ना घरां न्यू कह देगी, "मैं फलाणे गेल प्यार करूँ सूं।" के गोबर प्यार करै सै? यो तो है बाळक माँ बाप का विश्वास खोवै है, और किम्मे कोनी। हमनै ना बेरा था रे, अक म्हारा ए लोहा इतना खोटा लिकड़ैगा। सोना तो सुणी थी, पर आड़ै तो लोहे नै भी कमाल कर दिए। भाभी, देख, घणी रोला मचाओगे, लोग तमाशे देखेंगे। मैं तो न्यू कहूँ सूं, अपना रिश्ता कर दो। रिश्ता कर राख्या है, तू न्यू बता, जब वो छोरा नहीं ब्याह हो ना, तो हम तेरे रिश्ते पै रिश्ता करणा चाहवां हां। हमनै सोचा हां, अक बस इसनै डगा दिया क्यूकर है। बस यार, घणे दिन कोन्या, हाँ। 5-4 दिन के भीतर ही कर देंगे। ठीक सै भाई, जे ना रिश्ता कराओ, मैं इबे बात करके थोड़ी बार में और उस छोरे का फोटो मंगवा दूंगी। और तुम अरे फोटो ना तो चूल्हा में देना है, हमनै तेरे पे भरोसा है। बस तो। ठीक सै। गलत थोड़ी बताओगी। हम तो सारे जणे जाके ना देख कर पूछ कर आवांगे। बस। जय श्री राम। ठीक सै, तो इस बात नै आड़े ही दाब दो, और सुणै और सुणै, अपणी ही उड़ेगी भाभी। ना, ना, बस तू इस नैया तै पार करवा हमनै। ठीक सै, मैं करूँ हूँ बात और आप चाल पड़ांगे। कर ले बात बेबे, यो और तावळ का काम और सै। क्या ना और बात। तमन्ना, क्यां तै रोण लाग रही? अर रोया तो क्यों हुआ? जो होणा था वो तो हो ही लिया। तो भाभी, प्यार करना गलत है के? प्यार करना गलत बात तो नहीं होती, लेकिन हर चीज का एक सही टाइम होया करै। ना तो तेरी टाइमिंग सही थी, अर ना वे लोग जिन पर तन्नै भरोसा करया था। डोब दी ना एट ए टाइम। चाहती तो तन्नै बचा भी सकै थी, या बात भी टाल सकै थी, पर ना, उसने वो करया जो उसने ठीक लागी, जिसमें उसने आपकी भलाई लागी। सही कहो भाभी, गलत टाइम पे गलत लोगां पे भरोसा कर लिया मन्नै। अरे मन्नै नू बताओ, मेरा समाधान क्यूकर होवेगा? घरक्यां नै घर तै बाहर निकलना बंद कर दिया। और भाभी, मैं उससे एक बार लास्ट टाइम मिलना चाहूँ, उसने समझाना चाहूँ, बताना चाहूँ, नहीं तो बेरा ना के हो जाएगा। के सबूत है इस बात का कि तू एक बार उससे मिलण जागी तो घणा सही सलामत उल्टी आ जाएगी? बोल, जो व्यवहार घरक्यां तेरे गेल्या करया ना, उस हिसाब से मन्नै ना लागता कि तू एक बार जाके ना वापस आओगी या म्हारी शक्ल भी देखना चाहोगी। तो भाभी, क्यों कोनी आऊंगी मैं उल्टी? मैं सिर्फ बात करना चाहूँ और आप मेरा साथ दे सको। पहला जो गलती करी, वा करी, पर इब ना। अरे अगर तू उल्टी ना आई तो? क्यों ना आऊंगी मैं उल्टी? अगर मन्नै भागना होता तो मैं पहले ही भाग जाती ना। अगर मन्नै कुछ गलत ही करना होता तो मैं पहले ही कर देती ना। इतनी रिक्वेस्ट थोड़ी करती, मैं इब भी भाज के जा सकूँ हूँ। ताले थोड़ी बंद हैं, घर तै बाहर निकलना ही बंद करा है। पर मन्नै ऐसा कोई काम ना करना जिससे बाप की पगड़ी कै दाग लागे। बस मैं उससे बात करना चाहूँ एक आखिरी टाइम, फिर जो थम करोगे वो मन्नै मंजूर है। देख, जो आज होया ना, वो सब देख्या पाछे माँ बाप तेरा रिश्ता करा है, अर वे छोरा देखण जांगे आजकल में, तो जिस दिन वे जांगे ना, उस दिन मैं रहूंगी घर में, उस दिन तू मिल आइए, अर उनके आण तै पहले उल्टी आ जाइए घर में। क्योंकि अगर तू उल्टी ना आई ना, तो मन्नै इस घर में जगह कोनी फिर। हाँ, मैं समझ गई भाभी, आप चिंता ना करो। पर मैं तेरा हाथ जोड़ूं, जिस तरियां ये कहवैं ना, उस तरियां कर लिए बेबे। क्यों तू अपनी जिंदगी बर्बाद करा है? क्यां तै इनका कलंक लाण पे तुल रही है? मन्नै बेरा था, घर के जो कहेंगे वो मन्नै करना पड़ेगा। जहाँ तक मैं कहूँ, मैं उसका दिल नै समझा दूंगी, ताकि वो भी अपना घर बसा ले, किते और शादी कर ले, मेरी बाट ना देखे, अर मैं किते और। ठीक सै, चली जाइए तू। बहुत बहुत धन्यवाद भाभी। यार देख, गुस्सा मान की जरूरत ना है। ना, डीजे आला बुला रखा है, डीजे आओ है, फिर बाजेगा, नाचांगे, खुशी होई है ना। देख, ना तू खुश, ना मैं खुश या शादी करके, पर कई बार मजबूरी हो जाया करे, दिल के विपरीत जाना पड़ जाया करे, तो मजबूरी में आके मन्नै या शादी करनी पड़ेगी। अर मैं तन्नै आड़ै या ही बात कहण आई हूँ कि जिस तरह मैं शादी करण लाग रही हूँ, न्योए तू भी रिश्ता करवा ले, शादी कर ले। तन्नै या बात सोच भी क्यूकर ली कि मैं किते और ब्याह कर लूंगा? देख, कोई मजबूरी कोनी, आज तू अड़ै आ रही है, भाज के ब्याह भी कर सकां। मजबूरी है। मेरे बाप नै 18 साल तक पाली हूँ मैं, पोसी हूँ, एक पेड़ की तरह सींची हूँ। 4 साल हो गए। मैं उसकी 20 साल की मेहनत नै क्यूकर बर्बाद कर दूं यार? तू समझ क्यों ना रह्या? मैं ना समझूं, मैं उस दिन समझूंगा जिस दिन तू मेरे गेली फेरे लेगी, उस दिन मैं समझूंगा तेरे मेरे प्यार नै। ना तो मैं सोचूं ही क्यों, मन्नै ब्याह करना है तो करना है तेरे गेली। देख, इस जन्म में तो यो ना हो सकै। इस जन्म में लेकिन मैं भगवान तै दुआ करूंगी, अगला जन्म में आपां जरूर मिलां। ना, मैं अगला जन्म पै विश्वास राखूं कोनी ना। अगला जन्म क्यां का मिलै अर के मिलै, मन्नै इसे जन्म में तू चाहिए तो चाहिए, किसे भी हालत में, मैं किसे देख, मैं प्यार करया करती, जद्दे मैं तन्नै इतनी समझाण बुझाण आई हूँ, नहीं मन्नै कोई जरूरत भी ना थी। घरक्यां नै ताला लगा रख्या है, मेरी भाभी का, सही कहण लाग रह्या तो मेरी भाभी का घर बर्बाद हो जाएगा अगर मैं टेम पर नहीं पहुंची तो। वाह, अपणा घर की चिंता कोनी, अर भाभी का घर की चिंता है। अपणा प्यार का तो कोई उसका घर बस रहा है, आप ही नै बसाणा है। हाँ, तो बसा ना, वो अलग अलग है। वो भी अलग। ठीक है, मेरे कने इतना टाइम कोनी, मैं जाऊँ हूँ। कित जा है? तू अपणा ध्यान रख। पागल हो रही के? कित्ते कोन जाणा, तन्नै मेरे तै ब्याह करणा है तो करणा है, ठीक है? देख, हाथ ना पकड़े, कोई देख लेगा और या बात घरक्यां तक चली जाएगी बिना मतलब की। मन्नै कोई मतलब कोनी कि घरक्यां तक जागी ना जागी, मन्नै तेरे तै ब्याह करणा है तो करणा है। तो नू क्यूकर यार, नू ना होया करे। शादी सबकी मर्जी तै होया करे यार। तेरी मेरी तेरी मर्जी है ना? ना होगी। तेरी मेरी मर्जी है ना, तो बस। मैं चाहूँ शादी हो, लेकिन इब तो कोनी हो सके ना। कबूतर कोनी बण्या जा कि आंख मीच ली, बिल्ली खड़ी है तो अंधेरा हो गया, कोनी खाओगी। ना, मन्नै ब्याह करणा है तो तेरे तै करणा है तमन्ना। बस मैं एक चीज जाणू हूँ, ना मैं कबूतर बिल्ली जाणदा, ना मैं किसे और नै जाणदा। मिलांगे, आपां जरूर मिलांगे, पर इब नहीं। तमन्ना। अगला जन्म। जै तू मेरी ना होई तो किसे और की संदीप भी ना होण दे, इतना कमजोर ना हूं मैं। लो, बढ़िया काम हो गया ना माँ। और के भाई? बैठ जाओ। हाँ। सुथरा परिवार मिल गया। हाँ, सारे काम हो गए बढ़िया। छोरा भी सुथरा, घर भी बढ़िया। या बात तो कहवां ए थे, अक भाई बढ़िया घर सै, बढ़िया परिवार, पहले खूब जान दे जच गया। जो काम मेरी बुआ कर दे बाबू, उसमें कोई कमी पा के रखे, कद्दे भी ना पावे। वो समझ से बताई कोनी करता है। बुआ ने तो बढ़िया काम कर दिया, और यो काम तो बहुत पहले कर देना चाहिए था। बस पर भाभी। मामी, पिछली बात कोनी। छोरी ने तो बढ़िया ना करया। अरे छोड़ दे, नहीं पूछे करे ने वो। जाओ मामी पे। वो बात भी तो कोई कोनी किते। अर बालक बुद्धि से अगर कुछ कर भी दिया तो इसा गलत कोन करया, किसी और ने कोन देखी वा। अरे हो जाया करे गलती, बालक बुद्धि में गलती होया करे। बेबे, हम छोटी छोटी जो ये चीज सै ना, ये छोटी छोटी बातां ने जो ढकां हां, ये नुकसान करें हैं आगे। पर माँ, कोशिश करया करो, वही बात करने लग रही है। अगर वा किते ऊपर होके जाती हो या सारी बात ना मानती हो, तो भी तुम कहते अच्छे लागो। ये बता, चल, ठीक सै। करो, सुन, उन्ने न्यू कही है, अगर तावले तो तावले ब्याह कर दियो म्हारा। आज भाई महीने भीतर करांगे इस ब्याह ने। बस, मैं सै ना, आज जाके ना पंडित पा पतरा दिखा आऊंगा और तारीख कढ़वा लूंगा महीने भीतर दे ही जागी पेपर। ब्याह पाछा आप बटे उदवा ले जाएगा। पाछा हो जाएगा पेपर तो, कोई दिक्कत कोनी। एक बार तम आड़े तै टोर दियो। लत्ता कपड़ा लेना है, उसकी देखो, कद लेना है, के क्यूकर लेना है। अरे इब नू सोच ले, तड़के तै तैयारी करने लाग जाओ, शुरू हो जाओ। तेरी बुआ चली जागी और या आरजू चली जागी, ये बहनी तो लत्ता ले आवेंगी। अरे माँ, उसने कपड़ा तो उसकी पसंद का दिवा दे कम से कम, उसने दे ये और लत्ता थोड़ा लेना है के? घरक्यां का था, ले आई, वो अपना आप लिया, वो सुनता चल जाएगा लिस्ट का। देख ले भाई, मेरे जुम्मे जो काम लाओगे, मैं तो फिर करना है तन्ने है। बस। ठीक है। थारे बरग्यां का साथ चाहिए, मैं एकली के करूंगी? बुआ, तै अर मेरी माँ, सुनार वाला काम कराइयो, या घर का संभाल लेगी, अर वो सुनीता अर तमन्ना चले जाएंगे वो काम करवाने। हाँ, ठीक है बेबे, तू उसका जो किमे लेना हो उसकी पसंद का, हाँ। तू फिर भी तेरी और उसकी तो बोली मिले सै। हाँ। ठीक है। और सारे रल मिल के कराएं ना, तो फट दे काम हो जाए, जोर भी कोनी आवैगा। भाई, टेंट वेंट का जो है, वो सारा कर। ले, मैं भी म्हारे घर क्यां धोरै फोन कर दूं। हाँ। बात न्योतण जाएंगी। कर दे भाभी। और के? यही तो यो कारण सा निमड़ा के फिर अपना घर संभालांगे। तमन्ना, के करण लाग रही? किमे ना भाभी। मुबारक हो, फिर तो तेरा रिश्ता पक्का हो गया। धन्यवाद। इसमें धन्यवाद वाली कौन सी बात होगी? और मुंह क्यों लटकाण लाग रही? तन्नै तो खुश होना चाहिए। हाँ, तो मैं बहुत खुश हूँ, बहुत बहुत धन्यवाद भाभी। तो ठीक है, तो मैं न्यू कहूँ थी, वो मामी और कहवै थी, अक लत्ता कपड़ा ले आइयो थम जाके ना, तो मैं तेरे गैल चाल पड़ूंगी, अपने पसंद के सूट साड़ी जो भी तन्नै लेणा है, ले आइए तू। अच्छा, ये मैं आपके साथ चाल पड़ूं एक बार फिर धोखा खाण खातर? तमन्ना, मन्नै कौन सा धोखा दे दिया तेरे ती? मन्नै तो तेरी भलाई के बारे में सोचा था, कोई गलत राय तो तेरे ते दी कोन्या, अच्छी शिक्षा दी थी ना। और रही बात साथ देण की, तो मैं तेरा साथ क्यों दूं गलत काम में? और तू तो छोरी है, तेरी बात तो सारयां नै माफ भी कर दी, मन्नै कौन माफ कर देता? मेरे गैल तो वो बात हो जांदी, अक धोबी का कुत्ता घर का रहेगा न घाट का रहेगा। वाह भाभी वाह, मन्नै आप तै घर क्यां तै बात करण खातर कही थी, तो इतना आपने बात कोन्या करी, तो और फिर ऐन टाइम पे नाट गए। अब मेरी इसी किमे बात ना हुई, तो कम से कम सच तो बोल देते। मेरी बात तो सुन ले। चल छोड़ो, जो बात ना मिला बेबे, मैं क्यूकर बात करती? भाभी, जो बात होनी थी। इब उनकै आगै हाँ थोड़ी ना भर लेती, मन्नै भी अपनी जान प्यारी है, मन्नै भी मेरे रिश्ते प्यारे हैं। ठीक है, ओके, भूल जा बातां नै, भूल गई मैं भी। देख, तेरा जी करता हो ना तो मेरे गैल चाल, और ना जी करता हो तो टाल कर दे भाई। वा तेरी माँ रही, वा तेरी बुआ रही, वा तेरी भाभी रही, कोई सी नै लेके जाओ, उसनै ले जाइए, ठीक है? मन्नै क्यों बदनामी दिवाण लाग रही बेबे? मैं तेरे ब्याह में मिल जाऊंगी, और अगर तू ना चाहवे तो मैं तो चली जाऊंगी उल्टी। भाभी, इतनी बड़ी बात तो ना कही मैंने। करण लाग रही। तेरे मन में है वो तू आपे ही बोलण लाग रही है। तो एक कपड़े लेण की बात सै ना, चले चालांगे बस। ब्याह में आऊंगी ना आऊंगी, इसी किमे बात ए कोनी, दुश्मन थोड़ी है तू मेरी। हाँ। मैं जब अपना सा समझ के तन्नै इतनी बड़ी बात बताई और तू मन्नै इसका यो नतीजा दिया, तो मैं तेरे से बात करण तै भी गई। तन्नै इतनी बुरी लागे है मेरी बात? तमन्ना, तू मेरी बात ना समझ रही। मैं सारी बात समझ रही हूँ भाभी। और जो हुआ ना वो अच्छा खातर हुआ है। ठीक है, बहुत भलाई करी मेरा, आपका बहुत बहुत धन्यवाद। चल पड़ांगे बाजार में, बता दियो कब चालना। ठीक सै, बता दूंगी मामी तै पूछ के। सब अपनी अपनी बता दे हैं, सामने आला की बात कोई ना समझता। न्यू सोचे हैं बस मैं सही हूँ, मेरी बात सही है, अर सामने आला हर जगह गलत। जिस तरियां इब मैं गलत साबित हो रही हूँ। है नहीं तो जिंदगी कहवै। जो भी तन्नै लेणा है, बता दिए। और देख लियो, थमनै ज्यादा नॉलेज है, मन्नै तो नॉलेज सै ही कोनी कपड़ा लत्ता की, तो थम ही बताओगे ना, मैं तो के बताऊं। मेरी पसंद थोड़ी चालेगी। कौन है भाई, के दिक्कत है तेरे? ब्याह की शॉपिंग करे है, है ना? हाँ। तू सै कौन है? Our new रास्ता क्यों रोकण लाग रहा है? भाभी, यो वो ही है। यो वो है, बता दे ना, जो मैं इससे प्यार करूँ था और करदा रहूंगा, ठीक? तू के करण लाग रहा है संदीप? हाथ छोड़ इसका। पागल हो गया के? न्यू बता ना यार, तू इसने भीतर ना बैठ। तू के करण लाग? देख मेरी बात सुन, देख आराम से बैठ के बात कर सकां यार, बात तो सुन यार, आराम से कर सकां बात। देख मेरी बात समझण की कोशिश कर, ये सारी चीज गलत है यार। के करण लाग रहा है यार तू यो? फोन भी ना ठाते कोई। एक काम करूँ, उल्टी तावळ सी घर ने चली जाऊँ हूँ। गाड़ी के नंबर तो याद है मेरा, नंबर बता दूँ घर ने जाके। ए भाभी, बैठ जा ना 2 मिनट, मैं काढ लूंगी झाड़ू। या भी पूरी ए करनी है। ओहो, सुख का सांस ले ले एक बार। ले रख्या है, इब कन्ने इसा सांस मिल लिया है कोई। मन्नै दे दे। कोई सा काम होया है इब कन्ने जिस तै जी राजी हो जा? तू और खामखा दिहाड़ियां में दुखी कर रखी है। थारे दिहाड़े मेरे दिहाड़े के न्यारे न्यारे भाभी। फिर भी। कोई बात कोनी, इब छोरी ने विदा कर देंगे, फिर सुख का सांस आओगा। मैं भी अपना घरां जाऊंगी और थम भी अपना सुख तै बसिए, सारी चिंता मिट जाएगी। क्या होगा? माँ। क्यों है? तमन्ना कित है? क्या हो गया? वो तमन्ना ना, बेरा कोनी कौन था, गाड़ी में गेर के ले गया। गाड़ी में गेर के ले गया? मेरे भी धक्के मार के चला गया। तो नहीं, इस बात का बेरा नहीं कौन था, कौन ना था। फोन ले रही हाथ में, फोन करे। करे है माँ, माँ मन्ने घणे फोन मिलाए हैं, फोन ही ना ठाए दीपक ने। पर हाँ, उस गाड़ी के नंबर याद जरूर है, पर उस आदमी ने कोन जानती मैं। इसा कौन दुश्मन उसका है? भाभी, तू फोन कर दीपक धोरै। भीतर तै फोन लिया। ले, आड़े मिला दे तू। मिला दिया, इस पर तो ठा लेगा। यो तो ठाया ए कोनी, तो न्यू कह दी, बोला कई फोन करे। हेलो दीपक, ओ तमन्ना है ना बेटा, किसे ने ठा ली, मतलब कि वो किडनैप कर लिया उसका। ए भाभी। हाँ, या सुनीता बतावै है, वो किसे ने गाड़ी में गेर के ले गया उसने। भाभी। तू तौला आ जा एक बार। ये मत रख। गाड़ी के नंबर याद है मेरा। गाड़ी का नंबर भी याद है इसका, सुनीता का। तू मन्नै दे। अरे भाई, तौला आ जा। ए, तेरी माँ का जी घबरावै, तौला आ जा बेटा। आ जाएगा भाभी। कित कित पाओगी छोरी? देखा कोनी के, कौन था? तो जीजी, मन्नै थोड़ी बेरा कि कौन है, कौन ना है। ए तो पर वो थे कड़ै सी, न्यू तो बता दे। उस मोड़ के ऊपर, मोड़ पर हम पैदल चालण लाग रहे थे, आगे गाड़ी अड़ा ली उसने, आगे खड़ा था वो। अच्छी बोली है, कोई रिक्शा रक्शा करके आ जाओ और बाजार मत तो माँ, मन्नै न्यू थोड़ी नी बेरा कि यो काम हो जाएगा। अगर मन्नै पहले न्यू बेरा होता तो मैं क्यों जाती? बस थोड़ी चुप हो जाओ। बस एक बार देवर जी आ जा। हाँ। आ जा तौला। के बर्ताव है यो? यो बर्ताव, यो मेरा प्यार की नफरत है। प्यार कोनी, नफरत है यो। वो तो मन्नै दिखण लाग रहा है, प्यार तो रहा ही कोनी। जब प्यार रहंदा तो तू मन्नै समझता, मेरी बात नै समझता। अर इस तरियां नू। बात सुन, जै तू संदीप की ना हुई तो किसे की ना हो सके। अरे भी यो है तेरा जीवन है, यो कमरा। अरे नू ना सोचिए, चिल्ला लेगी तड़ै कुछ है, दूर दूर तई अड़ै किमे कोनी। और एक और देख, ऊपर नै देख, कैमरा। इस कैमरा की निगरानी में 24 घंटे रहेगी। तन्नै मेरा प्यार देखेगी, नफरत देखेगी कि तेरे प्यार में मन्नै के करया अर के कर सकूं हूँ और किस हद तक जा सकूं हूँ। फिर मिल जाऊंगी के मैं तन्नै? चाहे ना मिले, पर किसी और नै तो ना मिलण दूं मैं। बताई थी ना, के तो मेरी ना किसे की नहीं। फिर इसतै बढ़िया तो मार दे। क्यों? यो सब दिखाण तै पहले तो मार देता मन्नै, वो सही था। मन्नै चाहिए थी तू। पर आज मन्नै अफसोस हो रहा है, मन्नै तेरे जैसे तै प्यार करा। तन्नै क्यों अफसोस हो रहा है, हैं? अरे तेरी खातर मैं के के करया यार, किस किस तै लड़या यार, किस किस तै कही। कुछ कोनी करया तन्नै। कुछ कोनी करया ना, तो आज मन्नै बहुत कुछ कर लिया। मेरी है तू। तेरे मन में संतुष्टि कोनी हुई होगी कि तू मेरी है, पर मेरे मन में तसल्ली आज होगी कि तू मेरी है। नू ना सोचिए, तन्नै बांध के गेरूंगा के ना, आराम तै बैठी रह, सांझ सुबह की तन्नै रोटी मिल जाएंगी, अड़ै बैठी बैठी नै। पर्स। चोखा खोल के तो ना देख्या। Hello, hello. Hello. माँ। हाँ? माँ, इसने मेरे तै किडनैप कर लिया और अड़ै मेरे ना खेतां में ल्याके कमरा में बंद कर दिया। तू मन्नै ले जा, मैं भाई धोरै लोकेशन भेजूँ माँ, बस इतना ही टाइम है मेरे धोरै। चिंता ना करे, तू साइड दे लोकेशन भेज तेरे भाई धोरै। मैं भी भेजूँ। मैं सारे कुणबां नै कहूँ हूँ एक बार। हम आवां, हाँ, चिंता ना करिए तू। मैं भेजूँ। माँ। तमन्ना, तू ठीक सै ना? हाँ। क्यों करो? कौन था, कौन था वो? वो कौन छोड़ गया था ना? हैं? बोल बेटी। कौन था वो? सच्ची बता दे ना, जो कहण लग रहा था वो ही था के वो, या कोई और था? के कहण लग रहा था? वो न्यू कहवै था कि मैं इससे प्यार करूँ हूँ। हाँ, प्यार करूँ? हाँ। तमन्ना, कौन था, बता दे ना बेटी। माँ, वो ही छोरा था जो कॉलेज में। जिससे या ब्याह करना चाहती, उसे नै पकड़ ली। फिर ठा के क्यों ले आया वो, जब हमने म्हारी का ब्याह मांड रखा है? और उसकी इतनी हिम्मत किस तरह होगी, अक म्हारी छोरी नै ठा ल्याया? सही कहा है, जाए तो ठा ले आया, उसनै बेरा पट गया होगा अक इसका ब्याह हुआ है और इसके ये अपने घर की मानण लगी है ना, तो वो इसने ठा के अपने किडनैप कर लिया। हाँ माँ, पर मन्ने नू ना बेरा था वो इसा निकलेगा। मन्ने अपना दिल समझा लिया था, मैं शादी करण ने तैयार थी, मेरी इसमें कोई गलती ना है। इब कने तमन्ना की कोई गलती कोन्या। तमन्ना तो मान गई थी ब्याह खातर, एक बार तो सबके मुंह से करया है, सै किधर वो? माँ। या कित्ते कोन जा, या आड़े रहेगी। अरे, की बोल्या? कित्ते कोनी जा? कित्ते कोनी जा? कित्ते कोनी जा? शर्म आवे तने? क्यों अपने हाथ गंदे करो हो? मेरी बात सुन, तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरी छोरी कानी आंख भी ठाण की, हैं? जब या नाटगी अक मैं ब्याह करूंगी किसे और तै, अर जब इसा मर्द था, तो ठावै क्यों था? सीधा मेरे घर आवे, इसका हाथ मांगे, अक मैं भी इससे प्यार करूं हूं अर मैं इससे ब्याह करना चाहूं हूं। सोच लिया है किमे, पर यो काम कर कर ना, कति गंदी हरकत करी है तने। और मारो। और मार इसके। कति गंदी हरकत करी है तने। और एक बात और, मेरी छोरी कने ना आंख ठा कर ना देख जाइए ना, तेरी नाक ना नोच दूंगी। और इसे कड़ासे बेटे हैं, तने जिंदा नहीं छोड़ेंगे, समझ गया? जा उन्हें न्यू बेरा पट गया ना तू है, तने काट के दाब देंगे। अरे सजा तो इब भी मिलेगी इसने, यो के नू थोड़ी बच जागा। जो गुनाह करया है ना। अपने हाथ गंदे क्यों करेंगे? हाँ, तो पुलिस में पकड़ावांगे, इसकी जेल करावांगे। फोन कर रे। माँ, इसने कित्ते मत पकड़ाओ, इसने जो करना था वो कर लिया। अरे इसने सजा मिल रही है। दोबारा सेधैगा? कोनी सेधै माँ, इसने ज्ञान कोनी कि प्यार करण का मतलब यो कोनी होता कि किसी सामने वाला बंदा जबरदस्ती हासिल कर लो। प्यार करण का मतलब हो है बलिदान देना, जो कि ना दिया गया। प्यार कोन था यो, जबरदस्ती थी या। तने तो प्यार भी ना करया और बलिदान भी ना दिया, तने ना करया किम्मे, तू सै जीरो, और सारी जिंदगी जीरो ही रहेगा। अगर या ब्याही जाती ना, तो या इसका सारी उम्र इसके मन में यो मलाल रहता कि काश थारे तै ब्याह कर लेती। लेकिन इब या बेरा के सोचेगी, ठीक होया, पीछा छूट गया। अरे भैया, जिसने मिलेगी नी, या बात कहेगी कि घरक्यां की मर्जी तै ब्याह कर लियो, पर अपनी मर्जी किसे तै प्यार ना कर लियो। भाभी, इस बरगे दरिंदे तै डरदे ना छोरी पढ़ाण तै रह गए लोग। क्यों? अक ये हांडे लुंगाड़े घर तै तो पढ़ण का नाम ले, अर बाहर छोरियां ने न्यू भोळावे अक मैं तेरे तै प्यार करूं, ब्याह करूंगा। वह भोली भाली छोरी फंस जा उनका चंगुल में। मेरी छोरी गेला जो हरकत कर दी ना, किसे और गेला ना करिए, ठीक? तेरे घर में के रै बाहण बेटी कोन्या, ज्यां तने यो काम करया है। जिसके बाहण बेटी होंगी ना, वो हमेशा अपने घर के बारे में पहला सोचेगा। माँ। चलो। चल। चल। और चल। दिखना चाहिए हमने। दोबारा मौका ना दिए, ना तो जेल में पकड़ा दूंगी, एक मिनट नहीं लगाऊंगी, समझ गया? नाड़ तले ना कर, और तले कटता हो ले। आजा भाभी।